भाई बहन मने जोहार। आओ और परमेश्वर का सत्य वचन के सुनब। ई नक्शा कर किताब के लेवब और पहला नक्शा के देखब जब रौरे मने ई आवाज के सुनब। तब ई नक्शा के पलटाए के देखब। ई नक्शा में रहे आदमी मने नक्शा बनाए आदमी मन कर सोच विचार खाली ही के। नक्शा नंबर 1। ई नक्शा में हमरे मन देखेल कि बहुत साल आगे ई धरती नहीं रहलक। ऊ बेरा धरती, पानी, जीव जंतु और गाछ वृक्ष माने कोनवे नहीं रहलक। जिंदा व जीवित कहे वाला कोनवे भी नहीं रहलक। से बेरा खाली परमेश्वर रहलक। ऊ खाली सत्य परमेश्वर ही के जुग जुग से परमेश्वर सब ठाव में रहलक। परमेश्वर सब चीज बीच ऊपरे शासन करेल। ऊ कोनवे खराब चीज नहीं कही रहे। ऊ पवित्र ही के और परमेश्वर सबे बेरा सच्चा बोलेला। जब परमेश्वर ई दुनिया के बनालक तब कहलक उजाला हो जा, तब उजाला हो गेलक। फिर वो कहलक पानी और सूखा धरती हो जा, तब उसने हो गेलक। नक्शा नंबर 2। ई नक्शा में रहल किताब के बाइबिल के है ना। परमेश्वर हमरे मन से अपन वचन कर जरिए से बातचीत करेला। धर्मशास्त्र हमिन मन के सत्य परमेश्वर कर बारे में बतायल। परमेश्वर सभे मनवा मन के प्रेम करेला। बाइबिल हमरे मन के शांति और रीच कर डहार देखायल। मैं जे भी कहता हूँ सब धर्मशास्त्र बाइबिल कर वचन ही के। नक्शा नंबर 3। ई नक्शा में हमरे मन देखिल कि सृष्टि कर समय से ही जब परमेश्वर अपन वचन बोललक तब सूरज, चांद और तारा मन सृष्टि होलक। हमरे मन का खाए पिए साग सब्जी फल फूल साथ साथ में गाछ वृक्ष परमेश्वर ही बनलक और कहलक भी सब अच्छा है। उकर पछे परमेश्वर सबसे आगे मनवा बनलक जेकर नाम आदम रहलक। उकर पछे परमेश्वर आदम कर लगिन एगो जनी बनलक जेकर नाम आदम ठो हवा कह के नाम रखलक। परमेश्वर जितना भी चीज बीज बनलक उकर अधिकार आदम हवा के सौंप देलक। आदम और हवा परमेश्वर संगे बातचीत और संगति करत रहे। रोज रोज परमेश्वर ऊ मन जगे आवत रहे और भेंट घाट करत रहे, बातचीत करत रहे। नक्शा नंबर 4। अब हमरे मन देखिल कि परमेश्वर आदम हवा के एक सुंदर बारी में रख रहलक। ऊ बगरा बगरा फल फूल पावे वाला असल ठाव रहे। परमेश्वर ऊ मन के कहलक कि बारी कर बीच में एक गाछ कर फल के छोड़ के तोहरे मने सब फल के खाए पारबा, लेकिन मना करल फल के जेके ना खाबा कहल है ऊ के खाबा होले ओहे बेरा मर जाबा। लेकिन ई मन कर अलावा ऊ बारी में एगो दुष्ट भी रहलक जेकर नाम शैतान ही के। शैतान तो भूत प्रेत और दुष्ट आत्मा मन का राजा ही के। वो परमेश्वर कर आदमी मन कर भी दुश्मन ही के। एक दिन शैतान आए के हवा के झुकालक और कहलक जुदी तोय ई गाछ कर फल के खाबे होले कभी नहीं मरबे, लेकिन परमेश्वर कर जैसन हो जाबे और सब बात के जाने पारबे। हवा शैतान कर बात के विश्वास करलक और परमेश्वर कर हुकुम कर विरोध में काम करलक। हवा गाछ कर फल के तोड़ के खालक और आदम के भी खियालक। इस प्रकार ऊ मन कर जीवन में पाप ढुकलक और परमेश्वर आदम हवा के ऊ सुंदर बारी से निकला देलक। ओहे दिन से परमेश्वर कर साथ में आदमी मन कर नाता टूट गेलक। नक्शा नंबर 5। ई जगह हमरे मन देखिल कि आदम और हवा कर संतान मन के भी ऊ मन कर पाप कर स्वभाव पड़लक। ऊ मन कर can और हबील नाम कर दुई जन बेटा मन रहलें। जब ऊ मने बड़े होलें तब हबील ग्वाला बनलक और can तो खेती करे वाला बनलक। एक दफे can अपन खेती कर कुछ उपज ले करके। परमेश्वर कर सामने भेटी चढ़ालक। हबील भी भेटी कर रूप में एक ठो भेड़ी छुआ चढ़ालक। हबील कर भेटी से तो परमेश्वर खुशी होलक, काले कि हबील परमेश्वर के सच्चा दिल से प्रेम करत रहे और उकर हुकुम मानत रहे। लेकिन can तो परमेश्वर कर हुकुम के नी मानत रहे, सेहेले परमेश्वर उकर भेटी से खुशी नी होलक और यहे कारण से can बहुत गुस्सा होलक और अपन भाई हबील के जान से मार देलक। Can कर द्वारा करल काम परमेश्वर देखलक और can के हुआ से कुदालक। नक्शा नंबर 6। ई नक्शा में हमरे मन देखिल कि बहुत बहुत साल कर पाछे आदम कर ढेर बगरा संतान होला। ऊ मन में से सभे परमेश्वर कर हुकुम पालन नी करलें और अपन इच्छा कर अनुसार चल। ऊ मने बहुत खराब काम करलें। ओहे परमेश्वर दुखी होलक और कहलक, ई सब मनवा मन के नाश करे के लिए बड़का पानी बरसाबू। लेकिन ऊ जगह एक जन आदमी रहलक, ऊ परमेश्वर कर हुकुम मानत रहे। उकर नाम नूह रहलक। आदम से नूह तक 9 पुस्ता रहलक। परमेश्वर नूह के कहलक, तो एक ठो बड़का गो जहाज बनाओ और बनाए कर बाद में सभे किसिम किसिम कर जीव जंतु में से एक एक जोड़ी जहाज भीतरे ढुकाओ। उकर पछे नूह और उकर लोग हर उकर 3 जन बेटा हर मने और उ मन कर जनी मने संगे संगे बड़का जहाज भीतरे ढुकलाए और उकर बाद में परमेश्वर जहाज कर दूरा के बंद कर देलक। नक्शा नंबर 7। ई नक्शा में हमिन देखिल कि परमेश्वर 40 दिन तक लगातार आकाश से पानी बरसालक और धरती से भी पानी फूट के पूरा दुनिया के जल प्रलय कर देलक। यहाँ तक होलक कि बड़का बड़का पहाड़ पर्वत भी डूब गेलक। सबे जीव जंतु मने, चरई मने, घेसरे कला जंतु मने, आदमी मने डूब के मर गेलें। लेकिन नूह, उकर परिवार और बड़का जहाज भीतरे रहल सबे जीव जंतु बाँचलक। पानी नाझो अतात ले कम से कम 1 साल तक जहाज पानी ऊपरे तैरत रहलक। पानी सूख के धरती दिशे पाछे नूह, उकर परिवार और सबे जीव जंतु जहाज से उतर के चलक फिरेक लगलाएं। नक्शा नंबर 8। ई नक्शा में हमरे मन अब्राहम के अपन जनी सारा से अपन बेटा इसहाक के अपन कोरा में लेगे खोजते से देखिला। नूह से अब्राहम तक 10 पुस्ता होलक। अब्राहम कर बाप झूठा देवी देवता मन के पूजा पाठ करत रहे, लेकिन अब्राहम सच्चा परमेश्वर के पूजा करत रहे। अब्राहम और सारा कर बूढ़ा तक कोई संतान नहीं होला। एक दिन सपना में परमेश्वर अब्राहम से बातचीत करलक और कहलक, आकाश कर तारा मन के देख, का तो उ तारा मन के गिने पारबे? तोर संतान मन भी उसने आकाश कर तारा मन कर समान ढेर बगरा होबाए। सारा तो बिल्कुल बुढ़िया हो जाहे, ऐसन अवस्था में भी परमेश्वर एक ठो बेटा जन्माए कर बनालक। परमेश्वर अब्राहम और सारा के एक ठो बेटा देलक, जेकर नाम उ माने इसहाक रखलें। परमेश्वर प्रतिज्ञा करते कहलक कि इसहाक कर संतान मन से मुक्तिदाता जन्म लेवी, जे सारा दुनिया कर पाप के उठाए के लई जई। परमेश्वर हमेशा सत्य बोलेला। सचमुच ही परमेश्वर जो प्रतिज्ञा करलक उकर अनुसार दुनिया में मुक्तिदाता भेजलक। उकर नाम यीशु ख्रिस्ट ठीक है। यीशु में रौरे और हमरे मन कर पाप हटाए और हमिन मन कर पाप से हमरे मन के शुद्ध करे कर सकती है। नक्शा नंबर 9। अब ई नक्शा में देखब, एक जन हाथ में ढोंगा कर पाटी मने लेके पहाड़ से नीचे उतरे के लाई। ई आदमी कर नाम मूसा रहलक। वो अब्राहम कर वंश कर रहलक। अब्राहम कर ढेर बगरा संतान मन होलाए। ई मन कर भीतरे केकरो बारे में तोरे मन भी ई नक्शा में बुझे नहीं पारब। परमेश्वर मूसा के अपन हुकुम मने देलक और मूसा भी हुकुम और आज्ञा मन आदि मन के बतालक। जब आदमी मने परमेश्वर कर देवल नियम बारे जाने पारलें, तब ऊ मने कैसन जीवन बीतक पड़ी से बुझलें। हमिन सब परमेश्वर कर आज्ञा पालन करे के ही परमेश्वर चाहेला। नक्शा नंबर 10। ई नक्शा में देखब, ई नक्शा में किसिम किसिम आदमी माने किसिम किसिम काम करे के लगी हन। एक ठो आदमी काट कर मूर्ति के दंडवत करे के लगी हन। हमरे मन के अपने ही हाथ से बनाए के देवी देवता के पूजा करे नहीं हुई कई के परमेश्वर कहल, काली कि सत्य परमेश्वर एक ठो खाली है, उके हमरे मन के सेवा करे के हुई। ये दहिना बटकर नक्शा में हमरे मन देखिल कि चार जन प्रार्थना करे लाई गए। परमेश्वर कहल आदमी मन के 6 दिन तक अपन सब काम काज करे पड़ी, लेकिन सतवां दिन में आराम करे पड़ी। जैसे और दिन में हमिन मन परमेश्वर का सेवा करिल, विश्राम दिन में और दिन से बेसी समय निकलाए के और सब काम काज अपने आप के स्वतंत्र करके परमेश्वर कर सेवा आराधना करे हुई। और वह जगह और एक ठो नक्शा में देखल जा है कि छुआ मन कर विषय में। ई छुआ के देखब, वो अपन माए बाप ले कुछ खाए कर सामान आइन है। परमेश्वर कहल कि ऐसन काम करे असल ही के छुआ मन के अपन माए बाप मन के प्रेम करे हुई और वो मन कर कहल बात के माने पड़ी। यह भीरे नीचे का नक्शा में देखा है, ई आदमी मन के देखब जे आपस में झगड़ा हुए के लायक हैं। परमेश्वर कहल रौरे मन के केखो हत्या करे के नहीं हुई। और दहिना कर नक्शा में जब हमरे मन ओहे जगह दिखिला तो एक ठो आदमी जे दूसरा कर जनी कर संग में व्यभिचार करे के लायक है। ऐसन काम करे पाप ही के कही के परमेश्वर कहल हमरे मन के व्यभिचार करे के नहीं हुई। और अंतिम नक्शा में देखा है कि एगो आदमी केकरो सामान चोराए के भागे के लगे। हमिन मन के कहियो दूसरा कर सामान चोराए के नहीं हुई कही के परमेश्वर कहेला। दूसरा चीज बीच संपत्ति और कोनवे चीज कर लालची करे नहीं हुई कही के परमेश्वर कहेला। ई सबके बाइबिल धर्म शास्त्र कहेला ऐसन काम करे कभी भी नहीं हुई। हमरे मन के जे भी काम करे हुई से के परमेश्वर जानेल, फिर भी हमरे मन लुकाए खोजिल, लेकिन परमेश्वर तो हमरे कर एक एक बात के और हमरे कर विचारधारा के जानेला। नक्शा नंबर 11। ई नक्शा में देखब, अब्राहम और मूसा समय में यदि कोई आदमी पाप करत हन होले उके पाप से छुटकारा पावे कर लगिन उके कोनो जंतु व पशु के बलिदान करे के पड़त रहे। इस प्रकार कर बलिदान से उके मोय पापी हिकोन कह के माने के पड़त रहे। आज कल हमरे मन के हमरे कर पाप से छुटकारा पावे कर लगिन कोनो पशु व बलिदान करे व सकता नखे, काले कि परमेश्वर हमरे कर पाप से शुद्ध करे के लिए मुक्तिदाता भेज दी है, उकर नाम यीशु हिके। हमरे मन कर पाप कर बदली बलिदान होई करके क्रूस में टंगालाक मरलाक, लेकिन 3 दिन कर बाद में मुर्दों में से जी उठलाक और मृत्यु के जीतलाक। एखन जे जे रौरे मन मोय एक पापी आदमी हिकोन कह के सोचा और यीशु खीस कर ऊपरे विश्वास करा और पछताप करा। यदि उसने करबा होले सब पाप के यीशु क्षमा कर दी दीवी। नक्शा नंबर 11। यीशु खीस ई दुनिया में कैसन अलग से इकर बारे में रौरे मन के बताबू। एगो कुंवारी छोड़ी रहलक जेकर नाम मरियम रहलक। उकर यूसुफ नाम एक आदमी से शादी कर लगिन मंगनी होई जाए रहे। एक दिन स्वर्ग से स्वर्गदूत आय के मरियम के कहलक कि परमेश्वर कर पवित्र आत्मा कर द्वारा तोय भारी जीव होबे और तोय एक ठो बेटा छुआ के जन्म देबे, जेकर नाम में परमेश्वर प्रतिज्ञा कर रहलक और उकरे द्वारा आदमी मन कर पाप से छुटकारा होवी। इसी तरीका से परमेश्वर कर स्वर्गदूत भी सपना में यीशु से बात करलक। और कहलक, यूसुफ तोय मरियम के शादी करेक से नी डराव। सुना, जे बालक उ जन्म देवी, उ पवित्र आत्मा केर द्वारा जन्मल हुई। उकर पीछे यूसुफ मरियम के शादी करलक, लेकिन बालक नाझो जन्मत तक उ मरियम से कहियो भी नी सुतलक। अब हमरे आशा करीला कि रौरे मन बुझला होई कि कैसन परमेश्वर यीशु के संसार में भेजलक। नक्शा नंबर 13। ये नक्शा में देखाब कि मरियम और यीशु बैतलहम नाम गांव में पुगलन। मरियम बालक यीशु के गोहाली घर में जन्म देलक। उ ठंडा में कुछ ग्वाला मने अपना अपना भेड़ा के ओहे आसपास चरत रहें। अचानक एगो स्वर्गदूत ग्वाला मन कर भीरे अलक और कहलक, ना डरावा, काले कि मोय तोहरे मन ले एगो रिझे कर खबर लेके आहों और ये खबर आदमी मन केर रिझेक बनाई देवी। आज रात परमेश्वर कर बेटा कर जन्म होय के और ओहे सब पापी आदमी मन के बचाई। ओहे ख्रीष्ट यीशु प्रभु ही के। स्वर्गदूत इतना कह कर बाद में और ढेर स्वर्गदूत मने भी आए के उसने कहलक। उ मन सब मिलकर परमेश्वर कर आराधना करते गीत गलन और परमेश्वर कर प्रशंसा करलन। उ कर पछे सब ग्वाला चरवाहा मन यीशु केर दर्शन करे गेलन। नक्शा नंबर 14। ई नक्शा में यीशु के हमरे बालक अवस्था के देखिला। से बेला उ 12 साल कर रहलक। उ बड़का बड़का विद्वान मन पंडित कर साथ में बैठ कर विशेष बात कर बारे में हालचाल करे लगलक। का भरखर कर छोड़ा बड़े बड़े विज्ञान पंडित मन के सीखक परी? ई तो होवे वाला बात ना लगे, लेकिन यीशु के ज्ञान बुद्धि देख के उ मने साफ छाक पड़ जात रहें। दूसरा नक्शा में यीशु जवान हो गेलक के देखन उकर ज्ञान बुद्धि बहुत अचंभ कर रहलक। उ परमेश्वर और आदमी मन के खुशी रिझुआ देलक। परमेश्वर कहलक, यीशु के वचन के सुना, उ मोय कहे के चाहोन से वचन ही कहेला। नक्शा नंबर 15। अब ई नक्शा में देखाब यीशु शक्तिशाली है। शैतान अथवा दुष्ट आत्मा कर शक्ति से यीशु कर शक्ति महान है। जादू टोन्हा ओझा मती से बढ़कर यीशु कर शक्ति महान है। कोनवे किस्म का रोग बीमार के जुदी यीशु चाही होले अच्छा करे सकी। पहला नक्शा में हमरे देखा कि यीशु एक अंधा आदमी के चंगा करा थे। ई आदमी जन्म से ही अंधा रहलक। नीचे कर नक्शा के देखा कि एगो छोटे छुरी छुआ मोर जाय रहे सेके यीशु जिंदा कर देलक। उ और ढेर आदमी मन के जिंदा करलक। यीशु सचमुच के परमेश्वर ही के। जुदी दूसरा नक्शा के देखा होले यहाँ हमरे देखा कि यीशु पानी कर ऊपरे ऊपरे चला थे। यीशु आंधी तूफान हवा बतास के हुकुम देलक और तुरंत साफ शांत हुई गेलक। संसार कर साफ चीज वस्तु ऊपरे यीशु कर अधिकार आहे। नक्शा नंबर 16। ई नक्सानु एरोत यीशुस हुर्मी उला दाउ नलख नंजस इकला हो पाप मानंजस। यीशुस आरेन मानिम धर्मे परमेश्वर सी शिक्षा चिच्चस और साथनु बाचस खेखेल राजिन्ता होर्मा आलर पापी रहचर और पाप ती छुटकारा खखान की जरूरी रहचर। ढेर आलर तमाय पापन माइन होच्चर और पश्चाताप नंजर, लेकिन और आलर एम पापी हिकदम बाचर कि माइन मा होच्चर और परमेश्वर तरा मा किरियर आरनो बग्गे धार्मिक और विद्वान और गुरु रहचर। ई धार्मिक गुरु आलर यीशुसिन घृणा नंजर और आसिन कचरिन होच्चर। सिपाहिर यीशुसिन लाउचर, आसी बैनु तुप्पियर और आसी कुक्नु अच्छी मुकुट लगाबाचर और आसिन खूब चिढ़ाबाचर। यीशुस एंगन एन्ने नंजर बाचस कि कभी आरिन विरोध मा नंजस और तान भी परिस्थिति ती छुटकारा हक्खागे इच्छा हो मानंजस। यीशुस ये दुष्ट आलारिन तंघा मैया एन्ने खराब व्यवहार एनर्गे नाना चिच्चस, कारण इदिम रहचा कि यीशु ख्रिस्टस आलर ही पाप ही कारणे क्रूसनु बलिदान मनागे ई हेहेल राजिनु बरचस। नक्शा नंबर 17। ई नक्शा में देखब यीशु कर परिया में पाप करे आदमी मन के काट कर क्रूस में झुलाए के मारे के नियम रहलक। एक जन रोमी सिपाही यीशु कर हाथ गोड़ में कांटी ठोकलक और क्रूस में झुलाए देलक। आदमी मन कर पाप कर कारण यीशु ऐसन दुख कष्ट भोगलक। परमेश्वर पिता कहलक, यीशु ख्रिस्ट कर क्रूस कर मृत्यु सारा संसार आदमी मन ले पाप कर लगिन बलिदान हिके। यहे कारण यदि हमरे मन हृदय से पाप कर लगिन पछताप करब होले और यीशु के विश्वास करब होले, पाप से मन फिराप होले, हमरे मन कर सब पाप क्षमा कर देवी। का मैं पापी ही क्यों कहीं के स्वीकार करत ही? का रउरे मन पाप से क्षमा चाहल? परमेश्वर कर वचन में विश्वास करब, वो हमरे कर मुक्तिदाता ही के। काले कि हमरे देखिल ये सब काम हमरे कर लगिन केर है। नक्शा नंबर 18। ई नक्शा में देखिला यीशु ख्रिस्ट काट कर क्रूस में मोरलक। उकर चेला मने उकर शरीर के कबर में रखलाए और कबर के ढोंगा से बंद कर दिलाए। यीशु कर शरीर 3 दिन तलुक कबर में रहलक। मरियम और कई जन जनी मने यीशु कर कबर देखे आलाए। ऊ मने कबर के खुला देखलाए और यीशु कर शरीर हुआ नी रहलक। अचानक ई जनी मन ऊ जगह 2 ठो स्वर्गदूत देखलाए और स्वर्गदूत जनी मन के कहलक, यीशु हिया कबर गढ़ा में नखे, ऊ तो फिर जी उठ गेलक। तोहरे मन हमर पुरखा आदमी के वचन के फिर याद करब। जब शैतान ठो आदम हवा के फुसलालक और पाप में गिरालक, तब ऊ सोचलक कि अब संसार कर मालिक हो गेलो। लेकिन यीशु हमरे कर पाप कर लगिन मोरलक और फिर से जी उठलक। इस प्रकार यीशु शैतान उपरे विजयी होलक। आप हमरे उपरे शैतान कर कोई शक्ति और अधिकार नखे। नक्शा नंबर 19। ई नक्शा में रौरे मन देखला कि यीशु जिंदा हो गेलक। जब यीशु जिंदा होलक तो ढेर आदमी मन उकर चेला हर मन भी देखलाए। एक जन यीशु कर चेला जेकर नाम थोमा रहलक, ऊ कहलक, मैं यीशु जी उठलक कह के विश्वास नहीं करबू जब तक मैं उकर हाथ गोड़ में काटी ठोकल घाव में जब तक अपनी अंगली नी ढुकाए के नी देखबू तब तलुक यीशु जी उठे के विश्वास नहीं करबू। पाछे खान थोमा यीशु के देखलक, वो यीशु कर हाथ गोड़ में घाव देखलक और कहलक, तोय मोर प्रभु ही किस। तब यीशु जवाब दिलक और कहलक, तोय तो मोके देख के विश्वास कर ले, लेकिन धन्य आदमी मन ऊ मनिकन जे मोके बिना देखे विश्वास कर रहन। नक्शा नंबर 20। अब ये नक्शा में देखब यीशु जी उठ के इस संसार में 40 दिन तलुक रहलक। वो बहुते आदमी मन के दर्शन देलक। यीशु अपना चेला मन के कहलक, अब मैं अपन बाप जगह जात हूँ, लेकिन रौरे मन सब आदमी मन के सुनाई देवब कि ऊ मन कर पाप कर लगिन मैं क्रूस में बलिदान होलो और मृत्यु के जीत के जी उठलो। अब जे जे मन विश्वास करबाएं और मोर हुकुम के मानबाएं उ मन कर पाप क्षमा हुई और मोर संगे स्वर्ग में बैठक पाबाए। ई नक्शा में रौरे मने देखब कि यीशु चेला मन के छोड़ के स्वर्ग वापस जाते। दुई ठो स्वर्गदूत मने चेला मन के कहलाए, यीशु फिर इस दुनिया में आवी। नक्शा नंबर 21। अब ई नक्शा में देखब, जब रौरे मन क्रूस के देखब, तब यीशु रौरे मन ले का करलक, ई सब के रौरे मन विचार करा। हमरे सब पापी हिकी, यीशु खाली शुद्ध और धर्मी है। यीशु कर मृत्यु कर अर्थ यह हिके, हमरे मन कर मोरे ठाव में यीशु प्रभु मोरलक। यीशु हमरे कर पाप कर लगिन दंड भोगलक और मोरलक। जब परमेश्वर हमरे बाटे देखेला और यीशु हमरे कर लगिन खून बहालक से के विचार करेला। यदि हमरे यीशु के विश्वास करब होले हमरे पाप से छुटकारा पाए के धर्मी हुई जाब। का रौरे ई बारे में कोनवे सोचाला? यीशु कर क्रूस कर मृत्यु छोटे ना लगे। यदि रौरे मन उके अविश्वास कर के दूर भगबा होले कोनो दिन यीशु भी रौरे मन से अपना मुख मोड़ देवी। सेहेले आइजे यीशु के विश्वास करा। नक्शा नंबर 22। अब ई नक्शा में देखब, परमेश्वर कर वचन कहेला कि डहर दुई किस्म कर है। एक ठो डहर यीशु हिके तो दूसरा डहर शैतान हिके। शैतान कर डहर चौड़ा है। शैतान बहुत आदमी मन के बहकाए फुसलाए के अपन डहर में ले जाएला। ऊ मने शैतान कर डहर के असल डहर हिके कह के विश्वास करे ना, लेकिन अच्छा से देखा कि ई डहर कर अंत कहाँ हुई। ई शैतान के और साप दुष्ट आत्मा मन के ओहे ठाव में फेंक दिवी। यदि रौरे मन शैतान कर डहर में हिटते रहला होले रौरे मन ओहे खतरनाक ठाव में नाश हो जबा। अब रौरे मन के यीशु कर डहर कर बारे बताबू। ई डहर सुकड़ू है और ई डहर में कमती आदमी मन विश्वास कर हैं, लेकिन यीशु कर डहर असल डहर हिके और इकर अंत स्वर्ग में खत्म हुई। यदि यीशु कर डहर में हिट के स्वर्ग कर डहर के पीछा करबा होले शैतान कर डहर के छोड़े हुई। यीशु के पीछा करा तब परमेश्वर रौरे मन के पवित्र आत्मा दिवी। पवित्र आत्मा रौरे सांग में के डुरियई और रौरे मन के सहायता करी। रौरे मन यीशु कर डहर में हमेशा हिठे कर लगिन पवित्र आत्मा मदद करी। का रौरे मन यीशु के विश्वास करल? यदि यीशु के विश्वास करब होले तो यीशु परमेश्वर से प्रार्थना बातचीत कर देवी। प्रभु यीशु मैं एक पापी आदमी हिकोन कह के स्वीकार करो थे। तोय मोर पाप कर मजदूरी तीर दिले, तोय क्रूस में मोरले कह के विश्वास करोन। प्रभु यीशु मोके क्षमा कर और मोर हृदय के पवित्र बनाई दे ताकि मैं परमेश्वर कर साथ में रह सकबू। धन्यवाद यीशु मोर प्रार्थना सुन देवे कर लगिन। यदि ऊपरे कर प्रार्थना के रौरे मन हृदय से करला होले तब रौरे मन परमेश्वर कर संतान और परमेश्वर रौरे कर बाप हुई गेला। नक्शा नंबर 23। ई नक्शा में देखाब, हमरे मन यीशु कर नाम बहुत खेप सुन चुकी, लेकिन ई संसार में यीशु कहिया रहे। हमरे कर पुरखा मन कर बारे सोचब, जो यीशु का परिया में रहलाय। ई पुरखा हमरे मन कर बीच में कम से कम 80 वर्ष पुस्ता कर लाइन। से लगिन ये बात बहुत साल आगे कर हिके। इस बीच कर समय में बहुत आदमी यीशु के विश्वास कर लाइन। भिन्न देश कर, भिन्न जात पात और भिन्न भाषा कर आदमी मन यीशु के विश्वास कर लाइन। इसने प्रत्येक आदमी मने यीशु के विश्वास कर के परमेश्वर कर संतान होई गेलाइन। जुदी रौरे मन यीशु के विश्वास करब होले परमेश्वर कर संतान होई के स्वर्ग में बैठे परब। नक्शा नंबर 24। ई नक्शा में देखब, यीशु कर परिया में एक आदमी जेकर नाम निकोदमुस रहलक और ऊ एगो धर्मगुरु रहलक। एक दिन ऊ यीशु जगे आलक और गुठियालक। यीशु प्रभु कर शिक्षा ज्ञान देवल के निकोदमुस बुझे चाहत रहे, लेकिन निकोदमुस परमेश्वर कर घराना कर आदमी ना लगे। लेकिन ई सारा बात के प्रभु के मालूम रहे। ओहे ले यीशु उके कहलक, यदि कोई हर नया जन्म नी लेवी होले परमेश्वर कर घराना में ढुके के नी पावी और स्वर्ग राज्य में जाए के नी सकी। निकोदमुस ई बारे में कुछ विचार करलक और छक पड़ाय के कहलक, कैसन एगो आदमी एक खेप जन्म लेवे के बाद में दूसरा खेप जन्म लेवे के पारी? का उकर आयो फिर दूसरा खेप पेट में रखे के पारी? यीशु निकोदमुस से कहलक, खाली परमेश्वर आत्मा ही आदमी मन के नया जीवन देवे के पारी। इसने आदमी खाली परमेश्वर घराना में गिनती होबन और स्वर्ग जाय कर योग होबन। आदमी मने अपने आप के परिवर्तन करे नी परवन, काले कि शोभे आदमी पापी अहन। यदि हमरे पापी हिकी कही के मान लो और हमरे कर पाप यीशु हटाई दीवी कह के विश्वास करब होले परमेश्वर कर पवित्र आत्मा हमरे के नया जीवन देवी। यीशु ई सब बात निकोदमुस के कहलक, यदि रौरे मन ई यीशु मोर पाप अपराध क्षमा कर दे कह के कहा भोले परमेश्वर कर आत्मा रौरे मन के एक नया आदमी बनाई देवी। नक्शा नंबर 25। रौरे मन ई नक्शा के देखाब। जब यीशु स्वर्ग आपस जाए के समय में अपना चेला मन के कहलाक, मैं स्वर्ग में आपस जात हूँ, रौरे मन बाप से हुकुम पाए ले पठराय रहाब, जे के बाप तुहने कर बीच में भेजी। ऊ परमेश्वर कर पवित्र आत्मा ही के। पवित्र आत्मा रौरे मन कर बीच में वास करे आवी। इतना कह के यीशु स्वर्ग चल गेलाक। उकर पीछे सब चेला मने एगो घर में इकट्ठा हुई के प्रार्थना करे के लगलन। तब अचानक आंधी तूफान कर आवाज सुनाई देलक, लेकिन ई आंधी तूफान नी रहलक, ऊ तो परमेश्वर कर आत्मा आवत रहलक। यीशु पवित्र आत्मा कर प्रतिज्ञा कर रहलक, से ले पवित्र आत्मा अलग। यदि रौरे मन यीशु के विश्वास करब होले परमेश्वर कर पवित्र आत्मा रौरे मन कर ऊपरे आवी और रौरे मन कर जीवन में वास करी। परमेश्वर कर वचन बुझेक और उकर हुकुम के पालन करे ले ऊ हमरे के मदद करुआई। परमेश्वर कर आत्मा हमरे मन के साहस और बलवंत बनाई। रौरे शैतान कर ऊपरे विजय होवेक परबा। पवित्र आत्मा रौरे के एक ईश्वरिक जीवन जिए के ले मदद करी। नक्शा नंबर 26। फिर ई नक्शा में देखब। जब हमरे अंधार में हिठप होले, हमिन में से ढेर कोई डराई जाब। शैतान कर कहल के मानेक वह अपने ही इच्छा में चलेक, अंधकार में चलेक जैसे हिके। जुदी हमरे शैतान कर पीछे चलब होले, हमेशा डराब और जुदी यीशु कर पीछे चलब होले, हमरे मन के कोनोए चीज से डरायक नहीं हुई। ई इंजोत में चले जैसन हिके। हमरे के कोनोए दिन डरायक नहीं हुई। यीशु हमरे मन के देखते रहेल और कोनोए चीज भी हमरे के हानि करे नी पारी। बहुत बेर हमरे भयभीत हुईल, सेके परमेश्वर जानेला। जब हमरे के डर लागी होले, बचाएक लगिन यीशु से प्रार्थना करेक पारब। तब हमिन सहज कर साथ में आराम पावेक सकब और डरायक नहीं हुई। नक्शा नंबर 27। यीशु के विश्वास करैया हरेक जन बाइबिल कर वचन अनुसार जीवन जियक हुई। बाइबिल परमेश्वर कर वचन ही के। बाइबिल कहेला, यीशु के विश्वास करैया के व्याविचार करेक नहीं हुई, केकरो से दुश्मन राखेक नहीं हुई, चोराएक नहीं हुई और मूर्ति पूजा और मरल आत्मा मन कर पूजा भी करेक नहीं हुई। यीशु में विश्वास करैया मन के ही क्रिश्चियन कहना। नक्शा नंबर 28। क्रिश्चियन मर्द और औरत कर बारे में बाइबिल ऐसन कहेल, हमिन मन यीशु कर आज्ञा पालन करिल, उसने रौरे मन भी अपन मरद कर हुकुम के भी माना। जैसन यीशु हमरे के माया प्रेम कईर है, उसने रौरे मरद मन अपन जनी के माया करा। हमिन के इतना ज्यादा माया करला कि ऊ मरलक। छवा पुता मन अपन आयो बाबा कर हुकुम के माना। आयो बाबा मने अपन छवा पुता कर देखभाल करा और ऊ मन के यीशु कर बारे बतावा। परमेश्वर हमरे के असल जीवन जिएक चाहेल। हमरे के कैसन जीवन जिएक पड़ी, हमरे मन के बताए दे है। नक्शा नंबर 29। परमेश्वर कहेला, सब आदमी मन भलाई करा। हमिन मन हमिन का साथी और घराना के तो माया प्रेम करिल, लेकिन हमरे के अपन दुश्मन के भी माया प्रेम करे हुई। पहला नक्शा में देखब, आगे दुई जन आदमी के देखब। ऊ मन पहला दुश्मन रहलें, एखन ऊ मने अपन अपन हाथ हथियार मने फेंक देलें, संग होई गेलें। हमरे बुराई कर बदली बुराई नहीं करे हुई, से के परमेश्वर कहेला। दूसरा नक्शा के देखब, ई दुयो आदमी मन दोसर दोसर जैत कर हिकै। ई जैत मन रोज आपस में झगड़ा होए ना, लेकिन फिर एक आदमी के सहायता करेल। क्रिश्चियन मन के दूसरा के सहायता करे हुई, बदला लेवे काम करे नहीं हुई। नक्शा नंबर 30। ई दुई आदमी मने यीशु के विश्वास करे चाहत हैं। ई मन अपन मूर्ति मने और तंत्र मंत्र कर सब सामान मने जलात हैं। पहले हमरे कर मदद कर लगिन हमिन मन भूत प्रेत मन के बोलात रही, तो एखन हमरे ईश्वर कर भक्त मन के जे यीशु के पुकारा करे सकी। यीशु कर शक्ति हमरे कर आखे पाखे है, ओहले कोनवे खराबी हमरे मन के करेक नहीं सकेला। यीशु कर शक्ति डैन तंत्र मंत्र भूत प्रेत और शैतान कर शक्ति से ज्यादा महान और महान आहे। ओहले हमिन विश्वासी के खाली यीशु के पुकारा करे हुई। नक्शा नंबर 31। विशेष करके ई नक्शा में होल ई आदमी के बारे में मोके कहेक मन करत है। ई आदमी प्रभु यीशु संसार में रहलक से परिया करी के जे बहुत से भूत प्रेत सताए रहे। भूत प्रेत सताए कर कारण वो पगला हो जाए रहे। आदमी मन उके डोरी और सिकड़ी से बांध के रखत रहले, लेकिन उ सब बंधन के तोड़ देवत रहे। यीशु आय के ई आदमी के दया भरी आँख से देखलक और ई आदमी भीतरे रहल दुष्ट आत्मा के हुकुम दे के कहलक, ई आदमी के छोड़ दे और कहियो घूम के नहीं आबे। शैतान कर दुष्ट आत्मा और भूत प्रेत यीशु से डराए के वो आदमी से निकल के भागलक। का तोहरे मन के भी इस प्रकार कर भूत प्रेत और दुष्ट आत्मा दुख दे के सतात है? यीशु के पुकारा करा, उ सब दुष्ट आत्मा से तोहरे मन के छुटकारा दी। नक्शा नंबर 32। यीशु कर डहर में चले सहज नखे से हमरे मन सुइन ही हमिन कर भीतरे बहुत बड़े लड़ाई हुआ थे से अनुभव करिल। परमेश्वर कर आत्मा हमिन मन के उकर डहर में चले, परमेश्वर कर पीछा करे और पवित्र जीवन जिए सहायता करेला। तो शैतान भी हुने कुछ जाल बिछायल, वो हमरे मन के परीक्षा में डैल के खराब काम अर्थात पाप करे अरहायला। शैतान हमरे के कहेला, धनी हुए का लगिन खूब जोड़ तोड़ से काम करा, धनी होबा होले तोहरे मन कर नाम कमाबा और रौरे कर जीवन सुखी हुई। अपने कर लगिन खाली चिंता करा, दूसरा मन कर चिंता नहीं करा, तो जे चाहबे उकरे बारे में सोच। शैतान ऐसे झूठा बात हमरे के कहेला कि हमरे के भी सुने खूब मन व इच्छा लगेला। हमिन मन शैतान कर कहल लेके ई सभे काम कर बैठिला। हमरे ख्रिस्टान मने फोटो में खड़ा हुआ बीच कर आदमी मन जैसन आही। यीशु उ मन के परमेश्वर कर हुकुम पालन करे कर लगिन उत्साहित दिखाथे कि उ असल काम करे सकी। शैतान उके अपन बात कई के खराब काम करे सिखाएला। हमिन परमेश्वर कर जन एगो बड़का संघर्ष कर बीच में आही, लेकिन हमरे कर असल साथी यीशु ख्रिस्ट हमर संग है। उके खाली पीछा करब होले उ हमिन के सामर्थी बनाई दी। नक्शा नंबर 33। यीशु ई कहानी के आदमी मन के सुना है। एक झन आदमी कर दुई झन बेटा मन रहलाय। एक दिन छोटका बेटा अपन बाप ठिन आलक और अपन भाग संपत्ति मांगलक। बाप कितना समझालक बुझालक, लेकिन उ नहीं मानलक और उ अपन संपत्ति लेके अपन गांव छोड़ के एगो बड़े शहर में चल गेलक। उ शहर में पहुँच के हाड़ी दारू मौज मजा करलक और अपन लगिन रुपया खर्चा करलक। उ अपन लगिन जे इच्छा लगलक उके करलक। बहुत जल्दी उकर धन संपत्ति खत्म हो गेलक। अब उ भिखारी जैसन हो गेलक। कुछ समय बाद में उकर बल्ला बल्ला होश खुललक। उ पछताते अपन बाप कर घर बटे घूमलक। वापस घर आए के अपन बाप से क्षमा मांगलक। बाप अपन बेटा के खूब माया करे कर कारण से उके क्षमा देलक और हमेशा कर लगिन घर में बैठे व रहेक देलक। हमिन मन शोभे यीशु जे कहानी कहलक उ कहानी कर छोटका बेटा जैसन आही। हमरे सब कोई के यीशु बहुत माया करेला। जब हमरे पाप करिल तो उकर हुकुम के तोड़िला और लाज में पड़ जेल। जुदी हमरे मन उ जवान आदमी जैसन अपन बाप के स्वीकार करके यीशु जगे आओ भोले परमेश्वर हमरे कर सब पाप अपराध के क्षमा कर दी। नक्शा नंबर 34। ई नक्शा में देखब, जब रौरे मन बीमारी गिर जबा तब रौरे का करब। यीशु के विश्वास करैया मन तो विनती करे सकबे। यीशु कर शक्ति तोहरे कर सब बीमार के चंगाई करे सकेला। तोहरे अस्पताल से दवाई पावे सकबा। यीशु दवाई में आशीष दी और दवाई खाए के अच्छा होए पारबा। ओझा मती जे भूत प्रेत खेलक दुष्ट आत्मा कर शक्ति द्वारा रोग बीमारी के अच्छा करे खोजे ना, उ मन के यीशु में विश्वास करे परमेश्वर कर जन मन के फूक फाक करे विचार देखे और बीमार अच्छा करे बोलायक नहीं हुई और उ मन कर पास जायक नहीं हुई। यीशु कर शक्ति उ मन कर शक्ति से बहुत बड़े है। बाइबिल कहेला कि हमरे कर शरीर परमेश्वर कर रहेक मंदिर ही के, ओहेले हमरे मन के इकर अच्छा से देखभाल करे हुई। परमेश्वर हमरे कर बाप ही के जे हमरे सब के माया करेला। कभी कभी हमरे कर विश्वास के जांचे कर लगिन बेला बेला में हमरे कर जीवन में दुख संकट देवेला। परमेश्वर जे भी हमरे मन के देवेला, ये सब बात कर लगिन परमेश्वर के धन्यवाद देवे के हुई। नक्शा नंबर 35। ई नक्शा में देखब और इस बात के विचार करब, जुदी रौरे ऐज मर जा फोले, रौरे कर आत्मा कहाँ जाई? जब परमेश्वर कर आदमी मन मर जाबाई होले, ऊ मन कर आत्मा तो परमेश्वर ठिन चल जाई। यीशु ऐसन आदमी मन कर पाप के क्षमा कर दे है। दूसरा आदमी मन कर आत्मा परमेश्वर ठिन नी जाई, काले कि ऊ मन कर पाप यीशु में क्षमा नी हुई है। जुदी रौरे मन यीशु में विश्वास करके अपन पाप प्रति क्षमा नी मांगबा होले, रौरे मन कर आत्मा आइग और गंधक जेके नरक केहन चल जाई। जुदी रौरे मन विश्वासी हिकी होले, मृत्यु कर बाद में रौरे कर आत्मा स्वर्ग चल जाई, जहाँ सब अच्छा है। ऊ जगह दुख, कष्ट और पीड़ा नखे। ऊ जगह लड़ाई झगड़ा कहे बात नखे। स्वर्ग में खाली आनंद और खुशी है। नक्शा नंबर 36। अब ई नक्शा में देखा, हमरे कर शरीर का ढेर बगरा अंग है। प्रत्येक अंग कर अपन अपन काम है। आँख देखे कर लगिन, कान सुने कर लगिन और गोड़ हिठे कर लगिन हिके। जुदी शरीर कर कोनवे अंग बीमारी है होले, और अंग के भी पीड़ा दर्द कर महसूस होएला। बाइबिल हमरे मन के कहेला, जैसन शरीर कर काम आहे, उसने मंडली कर भी काम है। मंडली के देखभाल और बढ़ाई कर लगिन एक जिम्मा पास्टर कर हिके। के पढ़े पारेन से मन, जे नी जानेन से मन के पढ़ के सुनायक और सिखायक। के मन के खाए पिए कर जिम्मेवारी है, तो ऊ मन के ओहे काम करे हुई। के परमेश्वर कर महिमा कर गीत भजन बनाए कर जिम्मेवारी है। मोर काम ऊ मन से बैठ के और महत्वपूर्ण के कई के कहियो कहे के नहीं हुई। ऊ बात अच्छा ना लगे। हमरे जे भी करिल, उकर लगिन करिल। रौरे मन के का काम करे हुई, से के प्रार्थना करके जाने हुई। जुदी क्यों हर बीमारी आए होले, ऊ मन कर लगिन प्रार्थना करे हुई और जे जुटा थे, उकर से मदद कर देवे हुई। ई भी यीशु कर लगिन सेवा ही के। नक्शा नंबर 37। परमेश्वर अपन वचन में कही है, रौरे मन 6 दिन काम करबा और 7वां दिन अपन सब काम से विश्राम करबा। वो दिन अपन काम से समय निकलाए के मोर सेवा आराधना करबा। ई विश्राम दिन सब विश्वासी मन ले जमा होए कर अच्छा समय ही के। हमरे कोनो मंडली व कोनो झुंड में जमा होए पारब और परमेश्वर कर वचन और उकर आराधना करे सकब। उकर आराधना करेक बेला हमरे परमेश्वर कर स्तुति प्रशंसा साथ में भजन को रस में गावे परब। नक्शा नंबर 38। ई नक्शा में देखब, यीशु एखन स्वर्ग में आहे, लेकिन वो फिर एक दिन ई दुनिया में आवी। परमेश्वर में जे विश्वास कर रहन, ऊ मन के लेगे के ले आवी। ऊ मने सब दिन कर लगिन स्वर्ग में यीशु कर संग रहे कर लगिन जाबाए। जे यीशु के विश्वास नी कही रहे और नया जन्म नी पाहे, ऊ मन के नी लेगी। ये सब अविश्वासी आदमी मने नरक कुंड में जाए हुई। यीशु मसीह कहिया और कौन बेला आवी, से हमरे इकर बारे कहे नी परब। ओहेले हमरे सब कोई के तैयारी कर साथ उकर आवेक प्रतीक्षा करे हुई। का रौरे मन यीशु कर साथ जाए कर लगिन तैयारी करा थी? नक्शा नंबर 39। अब ई नक्शा में देखब, ई दुई जन आदि मने गाछ कर सुखल डैर के जलक लग हैं। बढ़िया गाछ कर डैर बढ़िया फल लानी और सुखल डैर कर कोनो भी फल अनेक नहीं पारी। हमीन परमेश्वर के विश्वास करे वाला विश्वासी मन भी गाछ कर डैर जैसन ही की। जुदी परमेश्वर कर पवित्र आत्मा हमीन में है ही खोले, तो हमीन पवित्र और परमेश्वर का लगिन अच्छा जीवन बिताए पारब। हमरे कर असल काम माने तो हमरे मन में। फलल फल जैसे नहीं हिके। जुदी हमरे असल नी कराती होले तो सुखल डेर जैसे होई जा, जेके एक दिन जमा करके और आइग में जलक लगिन फेंक दीवी। ओहेले हमरे का जीवन में परमेश्वर ढेर बगरा असल काम होए सको कई के परमेश्वर से हमरे के प्रार्थना करे हुई। वो हमरे के असल काम करे कर लगिन मदद करे सकी। जब हमरे कर द्वारा असल काम के आदमी मन देखबाएं, तब ऊ मन के मालूम हुई कि हमरे मन यीशु कर पीछे चलिल और उके माया करिल। तब ई सब आदमी मन परमेश्वर कर महिमा करबाएं। नक्शा नंबर 40। अब हमरे मन ई नक्शा कर अंतिम नक्शा के देखब। जब यीशु ई संसार में रहलक, तब वो अपन चेला मन के ई हुकुम देलक और कहलक, सब जगत में प्रत्येक आदमी जगह मोर असल खबर के पुगावा और सुनावा। जब रौरे मने ईसन करबा होले, मैं रौरे मन कर साथ में रहबू। मोर प्रत्येक चीज बीच उपरे उकर बड़का अधिकार और शक्ति आहे। ई आज्ञा सब विश्वास करे वाला आदमी कर लगिन हिके। जुदी हमरे यीशु कर पाछे चलत ही होले, दूसरा मन के भी यीशु कर बारे बताए हुई। ई हमरे कर काम हिके। हमरे के ऊ मन के यीशु प्रभु हमरे मन कर लगिन बड़े काम कई रे कई के बताए हुई। जब हमरे ऐसन काम करब होले, तब परमेश्वर कर आत्मा हमिन में काम करी। परमेश्वर हमरे के मजबूत और साहसी बनाई दीवी और हमरे कर जीवन के रीज और आनंद से भैर दीवी। रौरे मने धीरज साथ ई संदेश के सुन देवे कर लगिन धन्यवाद। हमरे मन आशा करिल ई संदेश के तोहरे मने उत्साह साथ आशीष पली। परमेश्वर कर ई असल संदेश एखन कर लगिन एहे ठिन सिरायल।